लाइव टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। खबर 36वां म बात करबो भिलाई के। आधा रात हाउसिंग सोसाइटी म जबरदस्ती प्रवेश करे के कोशिश करइया युवक मन रहवासी मन ले जमके मारपीट कर दिन। घटना शंकराचार्य मेडिकल कॉलेज ले लगे चौहान ग्रीन वैली हाउसिंग सोसाइटी भिलाई के हे, जिहां बीते रतिहा 12 बजे कॉलोनी म बाहरी युवक मन जबरदस्ती प्रवेश करना चाहत रहिन हे। जब सोसाइटी के गार्ड ह ओमन ल रोकिस, त ओमन मारपीट करे लगिन। शोर शराबा सुन के अन्य लोगन भी उहां पहुंचिन, त युवक मन उंखर ले भी मारपीट करना शुरू कर दिन। सूचना पाके मौका म पहुंचे स्मृति नगर पुलिस चार युवक मन ल अपन साथ ले गई। उहें, पुलिस के आहट मिलत ही पांच युवक मन मौका ले फरार हो गइन। कॉलोनी वासी अगला दिन आक्रोशित होके थाना के घेराव करे ल पहुंचिन। रहवासी मन पुलिस ऊपर आरोप लगाइन कि युवक मन ऊपर मामूली धारा लगा के ओमन ला छोड़ दिए गए हे। युवक मन के खिलाफ सख्त कार्रवाई के मांग लेके रहवासी मन थाना प्रभारी ला ज्ञापन सौंपे हे, साथ ही सुरक्षा के घलो मांग करे हे। रहवासी मन के मानिन त आए दिन युवक युवती मन के असामाजिक गतिविधि के चलत ओमन ला शर्मिंदा होना पड़थे। बाहरी युवक मन एखरे चलत सोसाइटी म कुछ न कुछ हंगामा करत रहिथे। चौहान ग्रीन वैली रेसिडेंशियल कॉलोनी म लगभग 2000 परिवार मन रहिथे। उहें, लगभग 800 ले ज्यादा स्टूडेंट मन पीजी म इहां रहिथे। आए दिन युवक युवती मन के हरकत ले परेशान होके सोसाइटी के जम्मो लोगन मिलके ए नियम बनाए हे कि रात म 12 बजे के बाद कोनो ल भी प्रवेश ना दिए जाए। यही नियम के चलत बीते रतिहा कुछ युवक 12 बजे के बाद जबरदस्ती कॉलोनी म घुसना चाहत रहिन हे। प्रवेश नइ देहे जाए म ओमन रहवासी मन ले मारपीट करिन अउ गाली गलौज तको करिन। कुछ देर तक गेट म बलवा जइसे स्थिति निर्मित हो गई। सीएसपी अजीत यादव ह मीडिया ला जानकारी देत हुए कहिस कि अपराध पंजीबद्ध कर लेहे गए हे अउ कार्रवाई करे जात हे। चौहान ग्रीन वैली स्मृति नगर क्षेत्र में एक रिहायशी कॉलोनी है, जहाँ के निवासी लोग वर्तमान परिप्रेक्ष्य में चोरी आदि और दुर्घटनाओं को देखते हुए कुछ उन्होंने नियम बनाए हैं। नियम में यदि एक निश्चित समय के बाद कोई व्यक्ति किसी के घर में आता है या स्वयं वहाँ का निवासी है, वो भी अगर एक निर्धारित समय के बाद वहाँ प्रवेश करता है, तो उससे पूछताछ करके, नोट करके और फिर जाने दिया जाता है। इसी बात को लेकर के वहाँ के निवासियों एवं जो कॉलोनी में जाने वाले कुछ लोगों के बीच में विवाद हुआ था और उसके पर कॉलोनी वासियों की रिपोर्ट पर अपराध पंजीबद्ध किया गया है और अपराध पंजीबद्ध करके तीनों आरोपीगणों को गिरफ्तार कर लिया गया है। उसमें कुछ माफिया लोगों के भी नाम आ रहे थे, इसमें क्या था? नहीं, ऐसा मेरी जानकारी में नहीं है। छोटे से ब्रेक बर इहां रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।